प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन ह सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी हो, आज बहुत दिन बाद व्लॉग शूट करत हूँ, बहुत दिन बाद व्लॉग डालत हूँ। तो संगवारी हो, आप मन बोलथो कंटिन्यू व्लॉग बनाए करो, लेकिन पॉसिबल नहीं हो पाथे, काहे कि मोर एग्जाम चलत हे, तो पेपर के तैयारी करे लगथे, तेकर सेती अभी कंटिन्यू व्लॉग नहीं डाल पात हूँ, लेकिन कोशिश करूँ डाले के। तो आप मन ह मया दुलार बनाए रहू। ठीक है संगवारी हो, तो आज ना लइका मड़ई होवत हे, हमर पास में हाई स्कूल है, वहाँ लइका मड़ई होवत हे, आनंद मेला। तो चलो दिखाथा आप मन ला का होवत हे, तेला दिखाथा। क्या बोलते हैं, का बोलथे यार, भुला। उसको बोल दो, हम लोग चलेंगे। भैया तैयार होथे, कौन कहिथे कि लड़की मन तैयार होए में ज्यादा टाइम लगाथे। यस। हाँ, भाभी जल्दी तैयार होगे, भैया अभी तक तैयार होवत हे, तो हमन छोड़ के आ गेन ओला। लइका मड़ई देखे बर चलो जाथन। तैसने लइका मड़ई देखे नहीं हस ना? नहीं। यहाँ छत्तीसगढ़ तो जल्दी जल्दी आ रही हूँ। देखाए बर लात भाभी ला, चलो। हमर गांव म लइका मड़ई होवत हे संगवारी हो, त लइका मड़ई जाहूं कहिके माँ कर मांगेंव देना पैसा वो, त माँ कहत हे पेपर चलत हे, चुपचाप घर म बैठ के पढ़ना वो। माँ के नहीं सुनेन, हमन चलते बने। त घर में करके झगड़ा लड़ई, हमन आगे लइका मड़ई। एकरा साक्षी अउ भाभी चुगली करे के नहीं छोड़े एको ठन चांस। एकरा साक्षी अउ भाभी चुगली करे के नहीं छोड़े एको ठन चांस। सबसे पहली हमन देखे हन लइका मन के पायल ह छनकाई वाला डांस। देखो, देखो, एकरा साक्षी कतका इतरावत हे। ए गाना में बचपन में बहुत डांस करे हूँ, ऐसे बतावत हे। बचपन में अपन नाचे करे गाना में। एकरा वीडियो बनाहूं कहिके निकाले हूँ मैं फोन, अउ आनंद मेला में सबसे पहली बने हे एकरा सेल्फी जोन, 10 रुपये दो और फोटो लो। ए जगह ए चीज ला देख के मोला लगिस, ये तो जाने पहचाने लगत हे। तहन याद आइस कि ये तो तेल के डब्बा हरे। त कोन कहिथे तेल के पुराना डब्बा मन होथे वेस्ट? कोन कहिथे तेल के पुराना डब्बा मन होथे वेस्ट? एमा मुंह कान बना के लइका मन कर दे एला रिक्रिएट। अब एमा लगाहूं पौधा, त एकर से बढ़ही मोर घर के शोभा। अइसे सोच के बने दिखत हे कहिके मैं एकर रेट पूछ परेंव। त रेट सुन के मैं ह अपन मुंह बना डाली, काबर कि मोर तो जेब ह रिहिस खाली। बता रहेंव ना, मोर माँ पैसा नहीं दिसे अइसे कहिके। त रेट ला सुन के मैं सोचेंव, मैं एकर काय करहूँ, घर म डब्बा अउ कलर रखा है, ये कलाकारी तो मैं घर में भी कर लूहूँ। त ये सोच के हमन आगे बढ़ेन। त ए करा मैं देखे हूँ, जे उमर म लड़का मन खेलथे भौरा अउ बाटी ले, जे उमर म लड़का मन खेलथे भौरा अउ बाटी ले, ए उमर म ओमन ह हाथ के बनाए हुए लालटेन अउ दिया बेचत हे, जो ह बने हे माटी ले। देखो कतका सुंदर दिखत हे ना ए सामान मन ह। बहुत मेहनत लगथे संगवारी हो हाथ के बनाए वाला सामान में, बहुत मेहनत लगथे संगवारी हो हाथ के बनाए वाला सामान में। ए करा हमन एला देख के गेहन खाए पिए वाला दुकान में। अब तक तो एमन खुद अपन मम्मी पापा मन साथ जात रहिस होही पानी पूरी खाए बर, लेकिन आज खुद बेचत हे। मोला लगिस एकरा मिलत हे केक, बट नहीं, नहीं, ये हरे चॉकलेट शेक। चॉकलेट शेक मिलत रहिस संगवारी हो, 20 रुपया गिलास में, बहुत टेस्टी टेस्टी। ओकर बाद हमन बहुत कर डलेन गप्पे सप्पे, फिर हमन खाएन एकरा अप्पे, अप्पे मिलत रहिस हवे। फिर न मैं देखेंव कि ए करा मस्त गरम गरम मिलत रहिस हे चीला। चीला ला तो नहीं खाए हन वैसे, फिर हमन आगे बढ़े। आनंद मेला में खाए पिए के साथ साथ गेम भी रहिस। ए गेम म बॉल ला फेंक के गिलास ला गिराना रहिस। लइका मन ए करा कइसन उछलत हे, ओला देख के मोला अपन दिन सुरता आवत हेबे। अउ चारों कोती सब लइका मन अपन अपन स्टॉल लगावत हे, अउ ओला देख के मोला बड़ मजा आवत हे। संगवारी हो, देखो आनंद मेला कतना मस्त, कुछ ऐसे ही होइस हमर यहाँ के लइका मड़ई, बहुत मजा आइस हेबे। तो सब स्टॉल ला घूमे हमन ह, ओकर बाद खाए पिए बर गे हन। चलो का खाएन तेला दिखाथों आप मन ला। मीठा आइटम मिलत। लइका मन, इतना छोटे छोटे लइका मन भी बेचे संगवारी कोल्ड कॉफी बेचे। 10 रुपए। इतना अच्छा पाइप और ग्लास के साथ मिला तो 20 रुपए। हाँ, सब ला एक परत घूम डरे। अब देख सकते हो इतना सारा स्टॉल लगे हैं। हाँ, आप लोग उधर फोटो खिंचा, मैं इधर। नहीं, नहीं। छोटे लइका के साथ साथ बड़े लइका मन घलो बनात हे, कितना सुघर। संगवारी हो, खुद दिमाग बड़ा है तो बड़ा बड़ा हाँ, मतलब, लेकिन यहाँ हमारे कॉलेज के हिसाब से देखा तो यहाँ पे छोटे छोटे लइका मन भी बहुत जबरदस्त तैयारी करे है। मैनेजमेंट तो ऐसे है, देख सकते हो। कुछ भी बिकत संगवारी है, देख सकते हो। ये दूसरा। कितना है भाई गुपचुप यहाँ? 10 के चार। खिलाओ जी। फाइनली भाभी गुपचुप खाएगी। आओ मला। भाई, 10-15 मिनट बंद कर दे रंग। वहाँ हमारा बच्चे खा बर आन तो बंद करना। हम लोग जा रहे हैं। हाँ। कैसे है? साक्षी अउ भैया ला बिना बताए चुप-चुप हमन, मैं अउ भाभी खाए हन सबसे पहली गुपचुप। तो ढोकला मिलत हे, कतना है भाई ढोकला? देखो संगवारी हो, कितना जबरदस्त ढोकला एकदम। आज देखबे तब पता चली, अच्छा नहीं लगेगा। अभी ढोकला खाए बर आए हैं, चलो ढोकला खाते हैं। खाएंगे आराम से। बहुत धूप है लेकिन एकरा छाँव में बैठ के खाबो। देख संगवारी हो, साइज के हिसाब से 10 रुपये में काफ़ी अच्छा है। चख के देखते हैं। और टेस्ट भी एकदम अच्छा है संगवारी हो। और 10 रुपये में तो जबरदस्त। आज के प्रोग्राम के लिए आवत हे हमर क्षेत्र के विधायक, त राउत नाचा से करत हे ओकर स्वागत। त बाजा ला देख के सब कोई होगे बोक बाय। त आप मन ह राउत नाचा म करो एंजॉय। कौन है? चीफ गेस्ट होंगे, चीफ गेस्ट होंगे। विधायक है, एमएलए। हाँ। हमारे घर रहे। भाभी ह घर चले गिस, होगे हमर मन के घूमना फिरना अउ खाना, अउ मैं ह शामिल हो गेंव टूरी गैंग म। फिर एंजॉय करे हन हमन ह पंथी गाना। हमारे बीच महिला कांग्रेस के अध्यक्ष दीपाली राजपूत जी से भी मेरा आग्रह है, कृपया मंच पर अपना स्थान ग्रहण करें। रेखा तिवारी जी से भी मेरा आग्रह है कि मंच पर अपना स्थान ग्रहण करें। बहुत दिन बाद नाटक देखे ल मिलिस हे संगवारी हो, छत्तीसगढ़ी नाटक। अउ एमे तो जो लड़की के, मतलब ना, लड़का के मम्मी के रोल निभाइस हेबे, वो ना बहुत ही जबरदस्त, लड़का के वॉइस बहुत सुंदर रहिस हे। तो कुछ ऐसे रहिस हे आज के लइका मड़ई, खाए पिए एंजॉय करेन, ओकर बाद प्रोग्राम देखेन, ओकर बाद घर चल देन हमन। तो कैसे लागिस आज के लइका मड़ई के वीडियो, तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जात जात आप मन वो लड़का के वॉइस सुन लो, कैसे रहिस तेला। का हो गे? खुशी रह, बने पढ़ लिख बेटा। लड़की के साथ है ना? हाँ, हाँ। भाजे लानथस सब का कहा रे कथस एकदम भाई। हाँ, ले भाई।